बारी ताबड़तोड़ माहौल बने। बहुत अच्छा मूवी, बहुत अच्छा, सबको देखना चाहिए। तो सब कॉमेडी तो ज्यादातर अच्छा देखा मैं, कॉमेडी हंस हंस के पागल हो जाओगे, ऐसा मूवी था। मोला ले जा ना राजा रे, तैं हा रायपुर के गोल बाजार। एक नंबर के हिट चलही पिक्चर हा। मोर मया मा मन के मतौना झंडू बाम होगे रे। फैमिली देखे लायक। हाँ, बिल्कुल, फैमिली, बच्चा, बूढ़ा सब देख सकते। ले पताल ले, गोभी ले, भिंडी ले, लौकी ले। श्याम टॉकीज अउ देख सकत हव, एती बर ताबड़तोड़ माहौल बने हवय। जीतू के दुल्हनिया फिल्म लगे रहिसे अउ फुल क्राउड हे एती बर, पूरा बाइक मन माढ़े एती बर, सब पिक्चर देख के आवत हे। कैसे लगिस दीदी? एकदमे मजेदार मूवी हे। आओ आप मन सबो झन अपन परिवार ला लेके, अउ शालिनी के फाइटिंग देखे ल मिलही, अउ जीतू भैया के भी फाइटिंग देखे ल मिलही, अउ शालिनी ला बुलेट चलात हुए देखे ल मिलही। त संगवारी हो, आप मन सबो झन आओ, आप मन के अगोरा रही। बने हे भैया, बने। कैसे लगिस दीदी? बहुत बढ़िया लगिस, हमारी ही बेटी है, इसकी मम्मी पापा है। अच्छा लगा, हिट हो, बहुत अच्छा भैया। अपन बेटी बर का कहना चाहत हो? का कहना चाहत हन, हमर बेटी के लिए हम एकदम खुश हन भाई। हमर बेटी हिट होए सोन के नथनी में, अभी पिक्चर भी बनाइसे, सबसे यही करत हूँ दुआ प्रार्थना कि सब मोर बेटी सपोर्ट करे, जीतू सपोर्ट करे, शालिनी सपोर्ट करे, अउ अइसने मया दुलार देते रहे। अभी वो पिक्चर सुपर हिट करो, ओकर बाद फिर नया पिक्चर करही। नाम रोशन करे हमारे गाँव के भाई, बहुत अच्छा, बहुत बहुत आशीर्वाद है हमारा, बहुत आगे बढ़े। का ठन गाना सुना? गाँव मोहल्ला गली मा बदनाम होगे रे, मोर मया मा मन के मतौना झंडू बाम होगे रे, मोर मया मा मन के मतौना झंडू बाम होगे रे। जय जोहार। बहुत ही अच्छा मूवी था, शालिनी मैडम का एक्टिंग बहुत अच्छा लगा। बहुत अच्छे लगे भाई। देख सकते हो संगवारी हो, ताबड़तोड़ क्राउड बने हवय जीतू के दुल्हनिया फिल्म देखे बर, जबर माहौल। कैसे लगिस दीदी? बहुत बढ़िया लगिस। सबसे पहली जय जोहार, जय छत्तीसगढ़ सब झन ला। बहुत अच्छा मूवी है, पहली मूवी है जे मोर बहिनी खुद प्रोड्यूस करे, शालिनी विश्वकर्मा मोर बड़े बहन है। तो मैं दर्शक मन से यही बोलना चाहत हूँ कि बहुत सारा प्यार दो, भर भर के आओ, दिल से प्यार दो। फैमिली देखे लायक है? हाँ? फैमिली देखे लायक? हाँ, बिल्कुल, फैमिली, बच्चा, बूढ़ा सब देख सकते हो। बहुत कॉमेडी है, बहुत मजेदार मूवी है। शालिनी के रोल कैसे लगिस? बहुत बढ़िया लगिस यार, अब तो मोर बहन हरे तो मैं अब बोलूँ तो बहुत अच्छा है। जबरदस्त है, सैयारा ला भूल जाओ, एमे मजा। धमाल भी मचा सकत है। एकदम धमाल है, शालिनी पिक्चर एक नंबर है। अउ आहू जीतू के दुल्हनिया फिल्म देखे बर। आओ संडे वो। संगवारी हो, फिल्म के हीरो हीरोइन ये तरफ हवय, फुल क्राउड है, चारों मुड़ा अतना भीड़ खचाखच, पूरा जाम हो गया। मजेदार एकदम। जबरदस्त। जीतू की दुल्हनिया बवाल मचा के रखे हो। सबसे पहले तो सबो झन ला जय जोहार। जय छत्तीसगढ़। बहुत अच्छा है मूवी, हाँ, तो बिल्कुल एक बार देखो, नया जोड़ी हवय, बहुत अच्छा स्टोरी है, मिस्ट्री बहुत अच्छा लगिस जीतू और शालिनी के। और पिक्चर ला आधा देखे हन हमन, जितना देखे हन अच्छा लगिस हे, अभी और देखबो, ओकर बाद और इंटरव्यू देबो। के नंबर देना चाहत हो मैम फिल्म ला? अरे यार, मोर बस चलही तो मैं 100 में 200 नंबर दूँ। हाँ, मतलब बहुत पारिवारिक फिल्म हवय, बहुत अच्छा लगिस हवय। और नया जोड़ी नहीं कहा जाए, नया जोड़ी, आवाज अच्छा। मोला ले जा ना राजा रे, रायपुर के गोले बाजार। धमाल मचाही फिल्म। पूरा धमाल मचाही भाई, अभी भी धमाल। डबल धमाल। हाँ, डबल। सुन मोरे सजना, सुन मोरे दौना, ले दे ना सोनहा के हार। आगे, कान के बाली, नाक के नथुनिया, कर लेतेंव 16 सिंगार, मोला ले जा ना राजा रे, तैं हा रायपुर के गोल बाजार। सकत हव, हमर बीच फिल्म के हीरो के बहिनी मन ह मिल गे हवय, त कैसे लगत हे दीदी? हमन ला तो बहुत अच्छा लगत हे। आप मन ला कैसे लगिस मूवी, ये आप मन से मैं जानना चाहूँ। हाँ। आप बताओ कि आप ला हमर मूवी कैसे लगिस? एक नंबर झम मस्त। अउ हमर मन के जो एक्ट हे? हाँ, वो तो ताबड़तोड़ हे मैम, पहली बार काम करे, फिर बहुत अच्छा काम करे हो। शुक्रिया, शुक्रिया, दिल से शुक्रिया। बाकी आप सबो झन से रिक्वेस्ट हे कि हमर मूवी ला आओ, देखो अउ भरपूर मया दुलार दो। हाँ, तो मैम, एकाध ठन रोल हो जाए, ओखर बहिनी बने रहे हो, पहली एक्सपीरियंस कैसे रहिस हे? बहुत ही बढ़िया रहिस हे, बहुत ही बढ़िया रहिस हे और बहुत मजा आइस हे शूट करे में। हाँ। और बाकी तो कैसे बोला, आप मन बताओ, हमन तो शूट करेन, हमन मूवी में हन, तो हमन ला अच्छा ही लगे। नहीं करे हन, हमन कर चुके हन ऑलरेडी, लेकिन ये तीसरा मूवी है, तो ये अभी फर्स्ट में यही आइस हे। हाँ। बाकी अभी आने वाला है, मोहि डारे 2 है, प्रेम के बंधन है, जेमा हम तीनों झन फिर से दिखबो, शालिनी दीदी, मैं, श्रुति। हाँ, तो मैम काम करत रहिथव त ऐसे एहे नहीं होवय, माने रोल ह एके बार में हो जाथे, कई बार लगथे काम, माने लगथे, होथे, एक दो तीन टेक होथे, काबर कि कैमरा एंगल चेंज होथे, सब चीज चेंज होथे, तो होथे चेंज। कि तोला एक संदेशा देना चाहत हूँ। ये संदेशा वो रहिस हे कि शालिनी जित्तू के बिना नहीं रह सके, ये चीज। बहुत अच्छा मूवी, बहुत अच्छा, सबको देखना चाहिए, बहुत अच्छी। पारिवारिक मूवी है या नहीं है? एकदम एकदम पारिवारिक है, अपने परिवार के साथ आके देख सकते हैं। सभी की एक्टिंग बहुत ही लाजवाब है। मैडम अपना शानदार। काम छोड़ के ये फिल्म देखने आई थी। अच्छा था, एक नंबर मूवी, बहुत अच्छी मूवी है, बहुत अच्छी, जरूर देखें। बहुत बढ़िया। ये पूरा हिट चलही पिक्चर है, एक नंबर के हिट चलही पिक्चर है। भाई, बहुत अच्छा था भाई मूवी तो। मैं कहूँ तो आपके पूरे फैमिली वालों को लेके आना एक बार और। दोबारा आऊंगा ये पिक्चर भाई। एक्शन मूवी तो सब, कॉमेडी तो ज्यादातर अच्छा देखा मैं। कॉमेडी हंस हंस के पागल हो जाओगे, ऐसा मूवी था भाई। अनीता मैम, हाँ, कैसे लगिस मैम पिक्चर? फिल्म बहुत अच्छी थी, मजा आया देखने के लिए। और फिल्म पारिवारिक है तो आप लोग देखने के लिए आ सकते हो, मजा आएगा। पब्लिक रिव्यू बहुत अच्छा है, सब लोग देखने आए हैं और भीड़ भी है, तो आप लोग जरूर आइएगा, अच्छा लगा पिक्चर। मजा आ गे, है ना, जो कि हमन फैमिली के साथ आए रहे, हमर बहिनी, छोटे बहिनी, बहुत जबरदस्त मजा आ गे मूवी देख के। और ऐसे ही मूवी आते रहिथे हमर छत्तीसगढ़ की, बहुत अच्छा मूवी बने हे, है ना, तो कि आप मन भी आओ, मूवी देखो और एंजॉय करो। जीतू के दुल्हनिया का संदेश देवत हे? जीतू के दुल्हनिया संदेश, माँ बाप ला कभी छोड़ के जाना नहीं चाहिए हमला, है ना, माँ बाप से बढ़ के कोई नहीं है, ये संदेश देना चाहत हे जीतू के दुल्हनिया मूवी है, बहुत अच्छा मूवी है। बड़े बड़े मन ह बताही गा। गाना बता, गाना। गाना बताओ। रायपुर के गोल बाजार। तोला ले जाना राजा रे। रायपुर वाला गाना बहुत। कुकरा पाके खोंच लेबे बदा मगन गौरी के झूम। के दे मांदर के थाप मा नचा दे। सुनाबे गाना बस्तरिया रे। से काम करवाइस, बहुत अच्छा लगिस हे प्रोडक्शन में काम करके। अउ चाहथन अब्बड़ मया दुलार ए पिक्चर ला दू, तभे त आने पिक्चर लानबो ना जी। दाई फिल्म। बहुत अच्छा पिक्चर था, बहुत अच्छा। बहुत। कै नंबर देना चाहत हो फिल्म ला? एक नंबर। कौन सा एक्टिंग अच्छा लगिस हे, कौन सा जगह? वो शालिनी मन बिछड़ गई, फिर मिले रही ना, वो बहुत अच्छा। कैसे लगे दीदी? फुल मजे। नमस्कार, जय जोहार। मोला पिक्चर बहुत अच्छा लगिस हे, गाना भी बढ़िया है। कैसे लगे दीदी? एकदम अच्छा, सुपर। कौन सा गाना अच्छा लगिस हे? सबो गाना अच्छा लगिस, बढ़िया। रायपुर के गोल बाजार के गाना भी बहुत अच्छा लगिस हे, हर गाना है, डोंगरगढ़ के शूटिंग भी है। तो यही अपील करहूँ कि जितना जितना हो सके आप मन पिक्चर ला देखे बर आओ, अपन मया दुलार दो।